बलौदाबाजार सिमगा पुलिस ला बड़का सफलता हाथ लगे हे। शिकायत म त्वरित कार्रवाई करत जाली तार चोरी करइया एक अपचारी बालक समेत चार आरोपी मन ला गिरफ्तार करे गए हे। आप मन ला बता दन, सिमगा थाना क्षेत्र के ग्राम हरिनभट्ठा म दू मोटरसाइकिल म तीन व्यक्ति मन दू बंडल जाली तार धर के ग्राम बैकोनी कति जावत रहिन। हरिनभट्ठा के ग्रामीण मन के सूचना म सिमगा पुलिस चोर मन ला गिरफ्तार कर लिए हे। आरोपी मन ग्राम कामता ले जाली तार चोरी करके खपाए बर बैकोनी जावत रहिन। एक महीना पहिली ग्राम बछेरा म घलो दू किसान मन के खेत म लगे जाली तार ला चोरी कर ग्राम बैकोनी के शिक्षक राम गुलाब गेंडरे कना बेचे रहिन। अब चार आरोपी ला रिमांड म लेके जेल भेज दिए गए हे। पूरा कार्यवाही म थाना प्रभारी पुरुषोत्तम कुर्रे अउ समस्त स्टाफ के महत्वपूर्ण योगदान रहिस। चोरी के तीन अलग-अलग प्रकरणों में तीन बालिग सहित एक नाबालिग, कुल चार आरोपियों को गिरफ्तार किया गया है। चोरी करने वाले सभी थाना तिल्दा क्षेत्र के ग्राम परसदा के रहने वाले हैं, जो ग्राम कामता और ग्राम बछेरा में तीन अलग-अलग किसानों का जाली तार चोरी किए थे। चोरी के तार को जो है ग्राम बैकोनी के गुरुजी राम गुलाब गेंडरे के पास बिक्री किया था। इस प्रकार से राम गुलाब गेंडरे को भी धारा 411 आईपीसी के तहत गिरफ्तार किया गया है। सभी आरोपी गिरफ्तार करके रिमांड में भेजा गया है।